जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। इंदौर एयरपोर्ट मा उड़ान ले पहिली पांच यात्री मिलिस कोरोना संक्रमित, मचिस हड़कंप। इस्तीफा के बाद दारा सिंह ला मनाए बर आगू आइस केशव प्रसाद मौर्य। आम आदमी पार्टी ह शुरू करिस डोर टू डोर प्रचार अभियान, अरविंद केजरीवाल पहुंचिस खरड़ विधानसभा। आईसीएमआर के नवा गाइडलाइन के बाद बढ़िस कोरोना किट के डिमांड, संक्रमित होए के बावजूद सरकार ला नइ देवत हे जानकारी। ओडिशा सिविल सर्विस मेंस परीक्षा के एडमिट कार्ड हुइस जारी। कांग्रेस सांसद मनीष तिवारी ह सीएम चन्नी ऊपर कसिस तंज, बोलिस पंजाब म गंभीर किस्म के लोगन के जरूरत। 15 घंटा बाद घलो पुलिस के हाथ खाली, 3 दिन म गैंगरेप अउ हत्या के वारदात ले दहलिस राजस्थान। बीआरओ के बड़े फैसला, वोटिंग बर हेलीकॉप्टर ले लाए जाही चीन सीमा म, सड़क निर्माण म लगिस मजदूर। कोरोना के बिगड़त हालात के बीच मंडाविया ह करिस उच्च स्तरीय बैठक, संक्रमण के स्थिति म हुइस चर्चा। मुसीबत म स्वामी प्रसाद मौर्य, धार्मिक भावना भड़काए के मामला म गिरफ्तारी बर वारंट जारी। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।